सबसे हार गईनी ई विचार कईनी तोहरा भरोसे जिंदगी हो तोहरा भरोसे जिंदगी भोले बाबा हमार बा तोहरा भरोसे जिंदगी भोले बाबा हमार बा बना दो चाहे बिगाड़ अब तो मर्जी तोहार बा बना दो चाहे बिगाड़ अब तो मर्जी तोहार बा। कुछ लोग बा घमंडी कुछ लोग भइल बा पापी तीसरे नजर के खोली कुछ बुझावा भइल बा काफी कुछ लोग बा घमंडी कुछ लोग भइल बा पापी तीसरी नजर के खोली कुछ बुझावा भइल बा काफी एह दुनिया में बयाइल हो एह दुनिया में बयाइल पपियन के बहार बा एह दुनिया में बयाइल पपियन के बहार बा बना द चाहे बिगाड़ अब तो मर्जी तोहार बा बना द चाहे बिगाड़ अब तो मर्जी तोहार बा। भस्मासुर के देहनी कैलस रउए पप्रहार ओ सही सभे बदनो कहे रोशन राजकुमार हरे भस्मासुर के देहनी कैलस रउए पप्रहार ओ सही सभे बदनो कहे रोशन राजकुमार जय सल रवि संजय हो जय सल रवि संजय राउर कारत गोहार बा जय सल रवि संजय राउर कारत गोहार बा बना द चाहे बिगाड़ अब तो मर्जी तोहार बा बना द चाहे बिगाड़ अब तो मर्जी तोहार बा।